जा बच्चा जा, और जो मैंने तुम्हें उपाय बताया है, वही करना। जा, तेरा कल्याण होगा, तेरा काम बनेगा। वीर सिंह की खोपड़ी, राम सिंह का कड़ा, और जहां भी मंत्र मार दूं, वहीं हो जाए मुर्दा खड़ा। ले बच्चा, जाओ, तुम्हारा कल्याण होगा। जय गुरुदेव, जय चंडाल महाकाल। चंपा बाई सलाम। सलाम। अरे चंपा बाई, मेरे बारे में भी कुछ सोचो। हाँ, मेरा भी कल्याण कर दो। क्या कष्ट है बच्चा? मेरे दरबार से कोई मायूस नहीं गया। कोई मायूस नहीं गया? नहीं। बताओ, क्या कष्ट है? चंपा बाई जी, आपको तो पता ही है, जीवन में सबसे ज्यादा दुख साला करने खाने का ही है, रोजगार का है। ऐसी कोई तरकीब बता दो बस, हाँ, बाकी सब देखा जाएगा। ओहो, तो मुल्ला जी, तुझे भी काम का दुख है? जी, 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 चंपा बाई, आप बिल्कुल सही बोली हैं। बताओ, तुम्हें कैसा काम पसंद है? हम वैसा ही काम बताएंगे। चंपा बाई, आप अपनी इस खोपड़ी में से सोच के मुझे कोई ऐसी तरकीब बतलाओ, ऐसी तरकीब बतलाओ कि लोग काम करें और पैसे मुझे मिलें। गुरुजी, ऐसे भी कोई काम होता है? गुरुजी, हमें भी बताओ, हम भी करेंगे। चुप करो! हम अपने ग्राहकों का ख्याल रखते हैं। ठीक है गुरु माता, हमें कुछ नहीं आता। बे चुप करो। हैं, चंपा बाई, और बता, हैं? बे कुछ तो बोलने दो। चंपा बाई, बोलो, बोलो, बोलो। ए मुल्ला जी, तुम ऐसा करो, हम तुम्हें एक काम बता रहे हैं, तुम सुलभ शौचालय खोल लो। क्या? बे चंपा बाई, शौचालय खोलूं? डरो मत रे पागल, लोग बखाना करेंगे और पैसा तुम्हें मिलेगा। गुरुदेव, ये काम तो हमें भी बताओ, हम भी करेंगे। गुरु माता, हमने आपकी आज तक सेवा करी और ये तरकीब आपने हमें नहीं बताई। बे इधर आइए, इधर आइए, इधर आइए, इधर आइए, हैं? अरे तू? ए मुल्ला जी, तुमने मेरी चेली क्यों पीटी? बे चंपा बाई, बे मैंने इसलिए मारा इन्हें, बे मैंने इनके जैसा पागल कोई नहीं देखा। बिल्कुल पागल ही हो, बदतमीज हो साली, हैं? हैं? बे इतने दिन आश्रम में रहने के बाद भी अगर तुमने खाने कमाने का ज्ञान नहीं सीखा, तो तुम जैसा पागल कोई नहीं है इस दुनिया में। अच्छा, हमने तुम्हें ज्ञान दिया और तुमने मेरी चेली को पीटा? मारो। बताएगा मैं, मूर्ख। ओ, मारेंगे। ओ, मारो, मारो, इसकी खाल में फूस भर दो। मारो, जोर से मारो, मुक्का से मारो। अच्छा, मेरी चेली को मारता। मार, मारो। अरे भाग गया, भाग, भाग गया। और तुम्हें क्या जरूरत है बीच में बोलने की? गुरुजी, पहले ये बोली थी। ये बोली थी। गुरुजी, यही बोली थी। ये बोली थी। तुझे मैं बताऊं? तुझे मैं बताऊं अभी? आइए, तुझे आइए इधर अभी। आजा, तुझे बताती हूँ मैं, बहुत बन के दिखा रही तू अपना। चुप करो, अपना काम करो और नए ग्राहक का इंतजार करो। ओए, अबे घर में तो कोई दिखाई नहीं दे रहा। रुखसाना किधर गई है? हैं? कहीं नहीं है। आराम कर लेता हूँ थोड़ी देर। Hey, sexy lady. क्या कर रहा है वो? काट रहा है मेरे, क्या है कमबख्त? हैं? हैं? ठीक है। लेट जाता हूँ, साले गड़बड़ कर रहे हैं। Ooh, baby. अबे, मोटा काटा किसी ने। अबे, क्या हो गया? इतने मोटे खटमल, हैं? देखता हूँ अंदर कौन है, लग रहा कोई ना कोई बात है। इतने मोटे खटमल तो हो नहीं सकते। बस साले ऐसे काट रहे हैं, लेट तो आराम से। अब कह तो खटमल का बाप आ गया। नहीं शेख जी, नहीं शेख जी, मैं तो मजाक कर रही थी। नहीं शेख जी, नहीं शेख जी, मत मारो। नहीं, अरे अल्लाह, शेख जी, छोड़ दो शेख जी। नहीं शेख जी, नहीं, आई, आई, नहीं शेख जी, शेख जी, मत मारो शेख जी, आई, शेख जी, आई, शेख जी, नहीं, नहीं, अम्मी, बचाओ, मार दी शेख जी, नहीं, मत मारो शेख जी, बचाओ, नहीं शेख जी, आई, आई, नहीं शेख जी, शेख जी, नहीं, आई। मैं जा रही हूँ अपने अब्बू के घर, मैं अब यहाँ रहती नहीं। मैंने भी इस आदमी का इलाज ना करवाया ना, मेरा नाम भी रुखसाना नहीं। अरे बेटा रुखसाना, तू यहाँ कैसे उदास हो रही है? और शेख नहीं आया? नाम मत लेना उनका, मुझे बहुत मारा और घर से भी निकाल दिया। अच्छा, तू आराम से रह, तू चिंता मत कर, मैं तेरा दूसरा निकाह कर दूंगा। क्या? मेरा दूसरा निकाह? मैं नहीं करूंगी अब्बू। बेटा, मैं तो तुझे तसल्ली दे रहा था। तसल्ली देने का और कोई तरीका नहीं था अब्बू तुम्हारे पास? चल, तू फिक्र मत कर, और भी तरीके हैं। मैं उसे जेल में डलवा दूंगा, पूरी जिंदगी जेल में सड़ेगा। ये तो तलाक से भी बुरा तरीका है अब्बू। ले, और नया तरीका भी है मेरे पास। उसे पुलिस के डंडे लगवा दूंगा, उसे नानी याद आ जाएगी। ये तरीका ठीक है अब्बू, मगर मैं अपनी आंखों से पिटता देखूंगी। ठीक है, तो मुझे चंपा बाई के पास जाके दवाई लानी पड़ेगी। ठीक है अब्बू, जाओ दवाई लेकर आओ, मुझे भी उनसे अपना पूरा बदला लेना है। ठीक है बेटा, तू बैठ, अभी तेरा अब्बू जिंदा है, मैं अभी आता हूँ दवाई लेके। ठीक है। तू टेंशन न लिए बेटा, मैं हूँ ना, अभी तुझे टेंशन लेने की जरूरत नहीं है। ठीक है अब्बू। खाना खाया? अभी नहीं। मैंने भी नहीं खाया। वो चंपा बाई नहीं है जी? गुरुजी नहीं है, हमें बताओ क्या काम है? अजी, वो काम तो गुरुजी के मतलब का है। अरे, कभी-कभी चेले भी काम आ जाते हैं। मेरा काम तुम्हारे बस का नहीं है, मेरा काम मोटा है, मोटा। क्या बोलेगा? उल्टा बोलेगा, बदतमीज से बोलेगा। पागल तो नहीं है तू? क्या होता है मोटा पतला? देख क्या रही है? पीट इसे, कमबख्त, मार इसे। अरे, हरामखोर, तमीज से बात कर, तमीज से। मार इसे, मार। जा, चला जा यहाँ से, नहीं तो तुझे तमीज सिखा दूंगी। अजी, मैं तो ये बोल रहा था, मेरा काम मोटा है, मोटा। फिर पागलपन, बताऊं तुझे अभी। अजी, पहले मेरी बात तो सुनो, मेरा मतलब है बड़ा काम है। बंदे की दवाई लेनी थी, जिसे खा के बदला लिया जा सके। वो मोटी रकम की बात करनी थी। अच्छा, तो ये मोटा काम था तुम्हारा। हमें माफ करो, गुरुजी कल आएंगी। अगर हमसे काम चलता है तो चला लो। तुमने तो अपना काम कर दिया, मैं तो चला, फिर आऊंगा। एक गिराक आया था, वो भी चला गया। हाँ। गुरुजी से शिकायत करनी पड़ेगी। सही कह रही है तू। बा, कुत्ते को पकड़ के रख, कुत्ते से कटवाएगा मुझे, कुत्ते से कटवाएगा, हाँ? 14 इंजेक्शन लगवाएगा मेरे, मेरे लगवाएगा इंजेक्शन। हाँ, साला कमबख्त। कुत्ते से कटवाएगा, कुत्ते से कटवाएगा भाई शेख मुझे। चिल्ली। अबे क्या भाईजान? इधर आओ। क्या कहेगा? अबे मैं तो वैसे ही परेशान हूँ, इधर आओ। अबे शेख चिल्ली, कैसा बड़बड़ाता रहा? मैं परेशान क्या भाईजान, लोग साले जीने नहीं देते। कुत्ता लेके आ गया मेरे पीछे, कुत्ते को भगा रहा, कुत्ते से कटवाएगा मुझे। अच्छा, एक बात बताओ शेख चिल्ली, रुखसाना भाभी कैसे नाराज होके गई हैं? बे एक बात बता भाईजान, तू मेरी हमदर्दी में पूछ रहा है या खुसकी ले रहा? भाई, मुझे तेरे से हमदर्दी है, तभी तो मैंने बुलाया तुझे। और किसने बुलाया तुझे गाँव में? हाँ भाईजान, ये बात तो आप सही बतला रहे हो। इसका मतलब आप मेरे हमदर्द हो। हाँ जी, हाँ जी, पूरा हमदर्द हूँ, कभी भी आजमा लियो। ठीक है तो भाईजान, आप ऐसा करो, मुझे 500 रुपये दे दो, मुझे रुखसाना को लाना। ओ भाई शेख चिल्ली, हमदर्दी चाहे कितनी करवा ले, पर देने को पैसे नहीं है। भाई, जब तेरे पास 500 रुपये नहीं है देने को, इसका मतलब तो तू मेरी खुसकी ले रहा भाई। यार, तू तो नाराज हो गया। ओ भाई, तू तो हमारी खुसकी ले रहा और हम नाराज भी ना होवें। खुसकी ले रहा, खुसकी ले रहा, हमारी खुसकी ले रहा, मार क्यों रहा है? मार, अरे जान से मार दो, मारा मत ना, मार क्यों रहा? जान से मार दो, खुसकी ले रहा। एक और ले। हैं? क्या गुस्सा बता। और ले, ये ले, ये ले, ये ले, साले जान से मार दूंगा। अरे हट जा लक्कू। साले खा जाऊंगा, खा जाऊंगा, साले कच्चे खा लिया। मर गया, मर गया, काट लिया मेरे को। जान से मार दो साला, साला सर फोड़ दूंगा, सर फोड़ दूंगा साले। हैं? भाग गया साला। भाई रुक जा, रुक जा। साले खुसकी ले रहा, साले की प्यासी फोड़ दूंगा। भाई एक तो हूँ, साले कुत्ते से कटवाने के चक्कर में। Our new कह रहा शेख चिल्ली, इधर आइयो, इधर आइयो। भाई मैंने सोची साला अच्छी सलाह देगा कोई, साले खुसकी ले रहा, निकल जा साले। हाँ साले, मैं तो वैसे ही परेशान हूँ। हाँ, खुसकी ले रहा। आ गए अब्बू? हाँ बेटा, मगर चंपा बाई नहीं मिली। मेरा क्या होगा अब्बू, मैं तो बहुत परेशान हूँ। देख बेटा, तू वापस जा और मेरे ज्ञान से काम चला। वो कैसे अब्बू? ला, कान ला, मैं बताता हूँ तुझे एक ज्ञान। बताओ अब्बू। अरे वाह अब्बू, ये ठीक है, तो मैं जाती हूँ। जा बेटी जा, मेरी बेटी बहुत भोली है। जा बेटी, अल्लाह तेरा भला करे। वाह, कहाँ गए अंकल जी? खाणा लियाओ, भूख के मारे पेट में हाथी कूद रहे चूहों की जगह। साला खुसकी ले रहा, साला बदतमीज सा। मैं जब कुछ करना खाना बस की नहीं है, साले मर जाओ कहीं जाके। बदतमीज साले, साले पत्थर से सिर फोड़ देता, बच गया साले, फोड़ देता। ओ शेख चिल्ली। हाँ भाईजान। भैया क्या बात है? बे बात क्या? बे लोग परेशान, पता नहीं परेशान करने में क्या मजा आता है लोगों को। अरे एक बात तो बताओ। हाँ। रुखसाना जी दिखाई नहीं दे रही। ओ बे, इसमें रुखसाना दिखाई दे रही, पता क्या? आ जाएगी, अपने घर गई है, 5-7 दिन में आ जाएगी। क्या बात, कुछ लड़ाई वड़ाई हो गई है क्या? बे लड़ाई क्या, ये तो आपस में चलती रहती है, अपने घर गई है, आ जाएगी। एक बात बतलाइए, तू वैसे ही पूछ रहा या हमदर्दी में पूछ रहा? मैं तो ऐसे ही पूछ रहा, गांव के हिसाब से। गांव के हिसाब से पूछ रहा तू? हाँ। तो गांव के हिसाब से पूछ रहा, तू मुझे यहाँ बैठ के ये पूछ रहा रुखसाना कहाँ चली गई, हैं? और यहाँ रोटी सटकने को बैठा हुआ तू? तो रोटी खाने लग रहा हूँ। आए हाय, अरे, बता दे, बता दे, हैं? पर रोटी खाने को नहीं पूछ सकता तू? गांव के हिसाब से पूछ रहा? मैं तो ऐसे ही पूछ रहा, खाने की वो जो मैं खाऊंगा खाने को। आए हाय, सटक साले, सटक साले, जान से मार दूंगा। वैसे क्या, रुखसाना कहाँ चली, रुखसाना कहाँ चली गया, हैं? साले, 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 हैं? साले, जान से मार दूंगा, बदतमीज, ले, ले, साले, पी, खा, पी, पी। नाड़ में। ये तेरी की। अब्बू ने बिल्कुल सही सलाह बताई है, करती हूँ जाके। शेख जी, शेख जी, पता नहीं कहाँ चले गए। है ही नहीं, कहाँ चले गए पता नहीं। वैसे तो अब्बू ने बिल्कुल सही तरकीब बतलाई है, करके देखती हूँ। वो लगे है, घर तो खुला हुआ था, हैं? शेख जी, है ही नहीं घर में, पता नहीं कहाँ चले गए। हैं? सारे दरवाजा बंद करता हूँ। आज देखती हूँ क्या होता है। अबे, अबे रुखसाना तो आ गई घर पे, मगर लाल पीली सी ज्यादा हो रही है। हैं? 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 अबे रुखसाना, क्या बात होगी? कैसे टेंशन में? और तू कब आई? शेख जी, अभी आई मैं तो। शेख जी, मेरा दुपट्टा छत पे चला गया, उसे उतार के ला दो ना। ऊपर से उतार के ला दूं? हाँ शेख जी, हाँ। बे एक बात बताइए रुखसाना, बे ऊपर कैसे चला गया जब तू छत पे गई नहीं? वो बंदर ले गया। बे क्यों झूठ बोल रही है खुदा की बंदी? अबे हमारे यहाँ तो बंदर है ही नहीं। सच सच बोल। मेरा मतलब ये था, बिल्ली या बंदर। हाँ, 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 बिल्ली ले गई, बिल्ली। हाँ, बिल्ली ले गई होगी साली। बे रुक जा ना। अबे इतने ऊपर मैं चढ़ूंगा कैसे? अगर चढ़ने का जुगाड़ होता तो मैं ही ना उतार लेती। सोचो, वैसे तो तुम बहुत अकलमंदी दिखाते हो, अब दिखलाओ अपनी अकलमंदी। अरे, ये तो बेइज्जती कर रही है। क्या सोच रहे हो शेख जी, डर गए क्या? कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। आइडिया आ गया, आ गया। बोलो, बोलो, क्या आइडिया आया? रुखसाना, तू ऐसा कर, तू घोड़ी बन जा। क्या? नहीं, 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 मेरा मतलब ये है कि तू नोट जाइयो और मैं तेरे ऊपर चढ़ के यूं छत पर चढ़ जाऊंगा। ये सही तरीका है इन्हें परेशान करने का। क्या सोच रही है? दुपट्टा उतरवाना है या नहीं? कुछ नहीं, कुछ नहीं शेख जी। हाँ, हाँ, दुपट्टा उतरवाना है। मैं झुक जाती हूँ, तुम चढ़ के उतार देना। चलो। चलो, चल, ठीक है, ठीक है। अबे, ऊंचा बहुत है। हाँ शेख जी, मैं झुक जाती हूँ। नोट, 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 नोट। सांड हो रे कति खा खा के। अबे, बहुत ऊंचा। फंसा दिया तो ना हो जाए। ओए, पूरी छत देख ली मैंने, कहीं दुपट्टा नहीं मिला। कहाँ लेके आ गई बिल्ली? सारी ने कहाँ डाल दिया? कहाँ लेके बड़ गई? साली बिल्ली को भी, साली जितना मिली, साली बिल्ली का भी हिरन बना दूंगा। अबे छत पे तो है नहीं, पागल बना रही है मेरा, यहाँ तो कुछ भी नहीं है। पूछता हूँ इससे। बे रुखसाना। हाँ। बे यहाँ तो कुछ भी नहीं है। क्या? कुछ भी नहीं दिखाई दे रहा? तो कोई ले गया होगा। हाँ, बे कर दिया ना मुझे परेशान। हैं, वैसे ही चढ़ा दिया मुझे इतना ऊपर। आ जाओ वापस। चल ठीक है, घोड़ी बांध, मैं आ रहा हूँ। ठीक है। अबे बिल्कुल पागल बना दिया। हैं? पूरी छत पे घुमा दिया मुझे। दुपट्टा बिल्ली ले गई। हैं? अबे, अबे रुखसाना। हाँ जी। बे अब आप नोट, घोड़ी बन, मैं उतरूंगा। आ रही हूँ। ओ मैं। अभी मैं चाचा खाती हूँ इन्हें। बेकार। ये लो, उतरो जल्दी। नोट जा, नोट जा। ए, किधर गई? आया मजा, अब पता चलेगी। अबे। क्या हुआ? उतरो जल्दी। अबे, किधर गई? टांग छोटी पड़ गई थी क्या? खड़ी तो है, खड़ी तो है। अब पता चलेगी। अब आ रहा है ना मजा? अबे, अबे, किधर? अबे, हाल ही ना रही। हाय, हाय। क्या ड्रामा लगा रखा है? उतरना नहीं है क्या? अबे, खड़ी तो है यार। अबे, खड़ी तो है। आगे कुछ लंबी टांग करता हूँ। अबे, शेख जी, ठीक से उतरो ना। अबे, कहाँ? अबे, गिरवाएगी तू मुझे। यहीं तो हूँ। अबे, खड़ी तो है, आओ, साली। जल्दी। अबे, मेरे से क्यों नहीं टच हो रही तू? यहीं उतरो। खड़ी रहियो। हैं? ठीक है, खड़ी है। ठीक है। और सही है। ओए, साली गायब हो गई, परेशान कर रही है। ठीक है तो। अबे साली, ईंट भी हिल रही है, अगर मैं गिर गया तो धैगनी सी पार जाएगी। क्या है शेख जी? जा रही हूँ मैं तो। जाएगी, चल, चल। चल, चल, पागल बना रही मुझे, पागल बना रही, पागल बना रही। नहीं शेख जी, मत मारो। शेख जी, नहीं, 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 शेख जी। अरे, गला दबा दूंगा, गला दबा दूंगा, जान से मार दूंगा। नहीं शेख जी, मत मारो शेख जी। शेख जी, नहीं। छोड़ दो शेख जी। जान से मार दूंगा, जान से मार दूंगा, पागल बना रही। हैं? पागल बना रही मेरा, पागल बना रही। हैं? पागल बना रही। ऊपर चढ़ा है। टांग नीचे करो, हट जा, टांग नीचे करो, हट जा, टांग नीचे हट जा। नहीं, नहीं। जान से मार दूं साली। जा रही हूँ मैं अपने अब्बू के घर। अगर मैंने भी तुम्हारी खाट खड़ी ना करवाई अब्बू से कह के, तो मेरा नाम भी रुखसाना नहीं। जा, जा, जा करवा दे, खाट खड़ी कह दूंगी अपने अब्बू से। हाँ, जा। मरो परे यहीं। जा, बे चली जा साली, सज के जा रही है, सज के जा रही है। दुपट्टा धर रखा घर में, साली जान से मार दूंगा। परेशान कर रही है साली। हाँ, जा चली जा साली, करवा दे खाट, खाट खटोला कुछ भी करवा दे खड़ी। जा चली जा साली। हाँ, यार चिड़ी तो मौज में। जा। पहले तुम्हारा इंतजाम करवाऊंगी अब्बू से कह के। जा रही हूँ अपने अब्बू के घर। मैंने भी इस आदमी का इलाज ना करवाया तो ना मेरा नाम भी रुखसाना नहीं। अब्बू, अब्बू। अरे, अरे बेटी रुखसाना, तू रो रही है? आज फिर कोई लफड़ा हो गया क्या? तूने मेरे वाला फार्मूला नहीं अपनाया? कैसा फार्मूला अब्बू? वो तो मेरे पे ही उल्टा पड़ गया। बेटा, जैसा मैंने कहा था वैसा ही किया था ना तूने? मैंने तो ऐसे ही किया था अब्बू, जैसा तुमने बताया था, पर पता नहीं वो तो मेरे पे ही उल्टा पड़ गया। उल्टा पड़ गया? बेटा, तू चुप हो जा। मेरा नाम भी जमालू प्रधान है, जमालू प्रधान। जरा सोचने दे मुझे। अब्बू, कुछ ऐसा सोचो जो मैं उनसे बदला लूं अपने पिटने का। ठीक है बेटा, तू घर पे ही बैठ, मैं आज चंपा बाई से दवाई लेकर ही आऊंगा। आऊंगा नहीं, अभी जाओ अब्बू, अभी लेकर आओ। ठीक है बेटा, मैं जा रहा हूँ। जाओ। अरे बेटा, टेंशन मत लियो। ठीक है। अभी तेरा अब्बू जिंदा है। ठीक है अब्बू। जय महाकाल। तुम दोनों खामोश क्यों हो? क्या बात है? गुरुजी, एक आदमी आया था और बहुत बदतमीजी से बोल रहा था। क्या? किसकी इतनी हिम्मत हुई जो हमारी चेलियों से उल्टा सीधा बोले? हम उसे छोड़ेंगे नहीं। अरे गुरुजी, वो तो ऐसी बात कर रहा था। अरे आप छोड़ो। अजी गुरुजी, वो कुछ बोलने में गड़बड़ा सी रहा था, वो तो आ भी गया। चंपा बाई को आदाब। जमालू प्रधान जी, क्या तुम हमारी चेलियों से उल्टा सीधा बोले? अजी, वो मैं भूल से बोल गया था, मेरी गलती माफ कर दो। बोलो, कैसे आना हुआ? अजी, मुझे ऐसी दवाई चाहिए जो मेरी बेटी मेरे दामाद से बदला भी ले ले और तलाक भी ना हो। ठीक है, हम तुम्हें ऐसी दवाई देंगे कि तुम्हारा काम हो जाएगा। वीर सिंह की खोपड़ी, राम सिंह का कड़ा, जहां भी मंत्र फेंक दो, हो जाए मुर्दा खड़ा। ये लो, जाओ, ले जाओ, उसे दे देना। ठीक है चंपा बाई, मैं चलता हूँ। आदाब। जय महाकाल, जय महाकाल। अभी बताती हूँ शेख जी को, अभी अपना बदला ले लेती हूँ। ये बिल्कुल सही समय है। ये मुल्ला पागल तो ना है? ये तो पूरी बदतमीजी पै उतर आया। इससे पूछ तो सही, इसके जी में क्या है? अभी तो इसके साथ में इसकी घरवाली भी थी, वो कहाँ गायब हो गई? क्या पता, घरवाली थी या बाहर वाली, मरने दे। अच्छा, तो ये कुछ लेके ही जाएगा। हाँ। आज मैं करवाऊंगी तेरे से बदतमीजी। बदतमीजी। वाह, मुझे क्यों मारने लगी? मार इसे। वाह, मुझे क्यों मार रही हो? इसे क्यों मार रही हो अपनी बहनोई को? ये उल्टी सीधी हरकत कर रहा था, इसलिए मार रहे हैं इसे। अजी, इन्हें तो ये बचपन से बीमारी है। बे, मैं क्यों बीमार होता? बीमार होगा तेरा बाप। क्या बोला? अजी, मेरे अब्बू बीमार हैं। अच्छा, अच्छा, तो आप इन्हें ले जाओ। चलो शेख जी, पता नहीं अब मुझे कैसे कैसे बदला पूरा करना पड़ेगा। बे रुखसाना, ईमानदारी से खुदा की कसम, मुझे कुछ पता ही नहीं, वरना मैं ऐसी हरकत करता ही क्यों? आओ जल्दी। शेख जी, तुम्हें शर्म नहीं आती ऐसी हरकतें करती हुई, उल्टी सीधी? बे रुखसाना, मुझे पता नहीं थी, मुझे यही नहीं पता थी मैं गलती क्या कर रहा हूँ। शेख जी, ना तुम ऐसी हरकत करते और ना पिटते। बे रुखसाना, खुदा की कसम, मुझे यही नहीं पता मैं कर क्या रहा हूँ। मुझे पता नहीं है, ईमानदारी से नहीं बता रहा हूँ। अभी देखना दोबारा कैसा मजा आएगा। शेख जी, चलना जरा, मुझे बाथरूम करना है। ये वक्त ठीक रहेगा बदला लेने का। आज फिर पिटवाती हूँ। बे, चल घर चल, क्या सोचने लगी? ना तूने कुछ खिलाया ना पिलाया। भाई यही काम कर रही है, उधर से उधर, उधर से उधर। शेख जी, मैं जरा एक काम और कर आऊँ, ठीक है? I'm your man. Yeah, baby. शर्म नहीं आ रही तुझे? यहाँ आ गया अपना मुंह को उठा के, पक्का बेशरम हो रहा तू। ये ले, यहाँ आ गया, यहाँ तक पीछा भी नहीं छोड़ा हमारा। अब तू ले मार पीट खा, ले अब मजा आएगा तुझे, अब पीट तू खूब। मर गया रुखसाना, मर गया रुखसाना, मरवा दिया। शेख जी, क्या हुआ? कैसे रो रहे हो? खड़े हो। मेरे को खड़ा नहीं हो जा रहा, तू कर दे। खड़े तो हो जाओ। क्या हुआ, क्या बात है? बे रुखसाना, तू दोनों हथनी ने मुझे इतना मारा। क्यों, तुम्हें शर्म नहीं आई इन्हें पीटते हुए? अपने पति को नहीं बताओगी? ये लेडीज बाथरूम में घुस गया, हमें समझा रही हो। और अंदर हमारे साथ में बदतमीजी कर रहा था। क्या शेख जी, ये लेडीज बाथरूम है, इनसे गलती हो गई, इन्हें बीमारी है। साली कैसे लपड़ मारूंगा मुंह पे, बदतमीज। बे मुझे बीमारी क्यों होती? बीमारी होगी ना, हैं? बे तू तो मुझे बीमारी करके छोड़ेगी। अगर ये बीमार नहीं है ना, तो हम पुलिस थाने जा रहे हैं। और हम पुलिस में जाके ये कहेंगे कि हमारे साथ में छेड़खानी कर रहा था ये। हाँ। शेख जी, कह दो इनसे तुम बीमार हो, वरना ये पुलिस में चली जाएंगी। ए, पुलिस में साली का मारूंगा बदतमीज। पुलिस में जाएगी? बुला, बुला पुलिस। चली जाने दे पुलिस में, क्या उखाड़ लेगी पुलिस मेरा? अच्छा, तो हम पुलिस बुला रहे हैं। शेख जी, मान लो हमारी गलती है। नहीं मानूं, नहीं मानूं, नहीं मानूं। ना मानता, हम तो जा रहे पुलिस में। हाँ। चलो अब घर चलो, बहुत ड्रामा कर लिया। जलालू प्रधान, हमारी विद्या बता रही है कि हमारी दवाई का गलत उपयोग हुआ है। अजी, मेरा दामाद तो बहुत सीधा और भोला है। आप ऐसा करो, आप अपनी दवाई वापस ले लो। ऐसी कौन सी गलती हुई? पुलिस में जाके ये कहेंगे हमें छेड़ रहा था वो। सही कह रही है तू। ए, दोनों इधर आओ। बुला रही हैं। जी गुरुजी। हम तुम्हारा आश्रम में इंतजार कर रहे थे और तुम दोनों कहाँ जा रही थी? हम पुलिस को बुलाने जा रहे हैं। क्यों, क्या हुआ? पुलिस क्यों? एक मुल्ला ने हमारे साथ में पूरी बदतमीजी कर दी, फिर भी गलती नहीं मान रहा है। उसकी घरवाली उसे बीमार बता रही, फिर भी नहीं मान रहा है वो। कहाँ है वो? कौन है वो? चलो हमारे साथ, हम सब कुछ ठीक कर देंगे। चलो, मैं भी चलता हूँ। चलो प्रधान जी, आप भी चलो। साले सब ईद के दिन मरेंगे बदतमीज से। शेख जी, क्या बड़बड़ा रहे हो? ठीक से बताओ। बे रुखसाना, बे बड़बड़ाना क्या, पता नहीं लोग मुझे क्यों मारते हैं। चलो घर चलो, मुझे नहीं लेना कुछ बदला वदला। बदला? वो बे कैसा बदला? वो मेरा मतलब। मतलब वतलब कुछ नहीं, मेरी दवाई वापस कर दो। हाँ बेटी, दवाई वापस कर दे, मुझे लोगों से बहुत नसीहत मिल गई। दवा? कैसी दवा? हाँ बेटा, मैंने ही रुखसाना के प्यार में आके दवाई चंपा बाई से लाकर दी थी। कोई बात नहीं, ये दोनों तो मेरी चेलियां हैं, कोई पुलिस वुलिस नहीं आएगी। चंपा बाई, आपने भी मेरे ऊपर ऐसा केस कर डाला, जानते हुए भी? अरे, मुझे क्या पता था कि आप जलालो प्रधान के दामाद हो, वरना मैं दवाई देती ही नहीं। अब्बू, मेरा तो जैसा भी है ठीक है, दे दो इसकी दवाई वापस, ये लो। मगर अब्बू, चंपा बाई, एक दो बात बतलाओ, रुखसाना, अब पुलिस तो नहीं आएगी? पुलिस तो नहीं आएगी, मगर कोई काम गलत मत करना। रुखसाना। हाँ। मैं कुछ नहीं कहूंगा। और तू मेरे से ऐसा बदला ले रही? पगली, मैं तो तेरे लिए दुनिया से पिट सकता हूँ। शेख जी, मुझे माफ कर दो, मुझे नहीं पता था कि इतना प्यार करने वाला शौहर मुझे मिलेगा। तो अब हम फिर मिलेंगे।